का जे बच्चे काहे मन मार के बैठो बनी का करी रे भाभी खा पी के खाली आराम से बैठ पढ़ाई होत रहला त तनी मनो भुलाई रहला पढ़ाइयो नहीं खे होत अब का करी जा बैठल बैठल घर मन अच्छा टेंशन मत ले आपके भैया आवता तो कुछ जुगाड़ ना कुछ बुझाते नहीं कि का होई कहां बोलू जाओ का जी का कर तो जा बैठे का करत के बन जा खाना ना बना ले बन जा खा पी के मान दो के नहा दो के अस्थिर बैठ आ लइकवा दुनु केने बोल लइकवा दुनु केने बोल सर खेलत हो खेलत न सर एगो काम बा का बोले लइका आतना दिन में पढ़ाई बंद बा त इनो में पूरते बन से खेलत न सर आ इहो बिया ते पूरा पढ़ाई अबे का करत रहनी हां ते कदीमा बा वो घरे अपना भौजाई न दिन भर बतियावत रहती है ठीक ना तो भी का करी आज ने पढ़ाई बंद हो गई बाटे तो हर जोन स्कूलवा में का मास्टर रहना है ना हां वहां के भेटाई रहनी हां तो का करनी हम कोन ने कैसन काम बा करे के टाइम होइत ना ते एक आध घंटा चल के घर में कोचिंग करैती तो वहां के तैयार हो गई जाए के हीरो बहुत अच्छा कहनी है ऐसे के बुचियो घरे बैठ के उ बिया तनी छोट छोट बच्चा बस वो पढ़ियो सा वो पढ़लिया सा इनके पढ़ाइयो के मैं कोर्स पूरा होत रही ये तू बढ़िया अच्छा कहनी है ना तो कहले उनकर ड्यूटी बा कहले सवेरे ही अपन तैयारी कर लिया जा ठीक ना ठीक है मैं काम कर के रेडी एकदम अपन सवेरे ही वही हां 1 घंटा पढ़ाई हां एकर बाद चल ठीक बार हो जाए तब ठीक ना ठीक है यही सब कहेंगे फिर हम जाते नहीं अब तक खुश बारू ना हां बहुत खुश बनी ये बढ़िया काम कइले ठीक है तू बैठा तब हम जाता ठीक है जा ए जी एगो बात कही कह का बात बा बोला अरे आज लगता बड़ा खुश बनी लगता अपना मेहरा रुपना खुश रहम त के करे पर खुश रह अच्छा ठीक बा ए जी हमके गांव लिया चली ना कहियो घूमा तेरे दादी में कहीं कत नहीं तोड़ ते एकदम खाली गांव भाई ले रहला एकदम में हां बस इतने बात हो गनी आज बात मान लेना अच्छा ई बताओ क दिन तो के आइले हो घर 10 दिन त ना भाई के बा ए जी देखी ना किता आज बा के बाजी के आजी हम मास्टर साहब अच्छा मास्टर साहब पढ़ावे आइल बनी अच्छा आई घरे में हां आज घरे में आई अच्छा मास्टर साहब भाई प्रणाम सर प्रणाम प्रणाम बैठो ए जे पढ़ाऊ बा हां तब घर ही पढ़ाई के बाद बाहर पढ़ाई के लिए त का करिए ठीक है तो बोला ही ले जरा बोलाई आ जाते उन्हें हमेशा लेको के भेज देता ने ठीक है जाए ठीक ना तनी जल्दी कर हां जल्दी महाराज लेकिन राउर जंगल एक पिसबा न राउर जंगल में खूब हवा सुंदर लगता ओइ से त वहां के छोड़ले है क्या हमरा सुतत थकब त नींदो ना टूटत होखे एकदम कतनो गर्मी रहला झुरु झुर हवा बहला त एकदम आवेला अच्छा लागेला सुते का होत भाभी बैठा जा देखी की आज बा नमस्ते सर जी हां खुश रह बैठा जा हां खुश रह हां दा जे तने के कखर का लिख दी मास्टर साहब तन ध्यान से पढ़ाई ठीक बा रौरा चिंता मत करी ठीक ना एकदम जाली हमरा तनी बुची के बोर्ड के परीक्षा देवे के बाद तनी हां सर जी तनी अच्छा से बढ़िया से तनी बताई ठीक है हां हेलो तू याद कर है कहीं क ठीक है देख के लिख तू दहो अरे वो बुची निकाली अपन सवाल पूछी हां भाभी याद निकाल करो। ले बनी अब सर जी तब ना हां सर जी हमरो बताई देखा तनी ध्यान से पढ़ाई एगो काम करी का रोवा ना एजले जाई ए से हमरा से दिक्कत होता है हां तनी जरूर बोलो त पढ़ाई में डिस्टर्ब फैल कन के हमरो के पढ़ाई में नहीं रहो ठीक है ऐसे कि हम ध्यान लगनी पढ़ाई में रोरा ऐसे ही बक बोलबो दिक्कत होई ना अनपढ़ गार का जानत है ना ना, ठीक बा चली कोनो बात नहीं खे ठीक है रहो पढ़ाई हम जात ठीक बा जाई यही होते इकर मेहरारू इतना स्मार्ट बिया इकर मोही हमारा देखी के मन में लग जाता चलो ये तो देखा ए गुरु जी आई बताइए हां है क ग हां घ घ अंग अंग सर जी एक बार पापा समझ में नहीं के आवत क अरे लिखो ऐसे ही मैं ठीक करते हूं हां सर जी बताई हां घ हां अंग जियो से जियो
तू पास हो गई एकदम आ तोहार हो तोहार का भइल अब उतनी में कैसे फसल बा अच्छा चलो ठीक है बा तू अपन याद कर लिख सर जी जब बताई ना आगे नहीं के समझ में आओ तो कैसे क्या करी है साफ साफ लिखल बाटे समझ में ना आवत बचवा एगो काम करे तंजना जी गुरुजी तहनी जा तो याद हो गई और काल से दूसर दे ठीक हाँ काल से दूसर तहनी जा जा हिनकर तनी की ज्यादा इनकरा के पढ़ाई में मेहनत बा तो इनकरा के बता दही सर जी नहीं के समझ में आओ तो बताई नइखे समझ में आवत ना तोहरा से तेज तो लई कबे रहल हमारा तो बुझाते नहीं कि तू कैसे मैट्रिक पास हो खबू तो सर जी आप कहे के बानी बताए तबे ना हम है पढ़ब सैंपल से सवाल बा मनुष्य का वैज्ञानिक नाम तो सर जी कैसे पढ़ाई हमें पढ़े नहीं के आत ना का लिखले बनी माने मनुष्य के वैज्ञानिक के नाम बताओ ओ तो सर जी जैसे होई होमो सेपियंस ना ऐसे ही हाँ ये परीक्षा में जरूर आई ये परीक्षा में एकदम ठीक है आई सर जी नोट कर लेते हैं लिखो हो गए हो गई अब एगो बात कही हाँ बोली अब काल खातिर रह दल जाओ हो गए इतने पढ़ाई हाँ इतना काफी बा सर जी जानते आज नहीं ये कुल टेंथ की इम्पोर्टेंट बात- आई परीक्षा में एकदम आई ठीक ना important दे देतनी। सर जी ये जौन होला ना त्रिकोणमिति में tan थीटा cos थीटा कुल ये सब हम उतना समझ में ना आवेला हम कुल कल समझा दे कल है ना हाँ। कुल हम समझा दे पक्का सर जी उहे पढ़ाई त्रिकोणमिति हाँ त्रिकोण मिट्टी वाला कल पढ़ाई ठीक ना ठीक है। लेकिन एगो बात कही हाँ बोली तू बड़ा ना सुंदर लागत है हमरा के तो सर जी पढ़ाई में जो सुंदरता का लगे के बाद हम्म। कैसे हो गई पढ़ला से ना कम बा तू हमारा स्कूल में जब आवेलू ना हम्म आहा इतना अच्छा लगेला कि मत कहो हाँ गदही है वैसे सर जी ना ना बहुत तेज है मन कल कि तोहरे संगे बैठ के हमहू पढ़ी लेकिन अब हेड मास्टर बनी अपना स्कूल के तो लोग कही के देखो मास्टरवा बैठल बा लड़की के संगे के चलते हम तारा पर उतना में ध्यान ना देनी लेकिन सबसे ज्यादा हमरा तोहरे पर ध्यान रहेला स्कूल में एगो बात कहीं खिसेगू ना ना सर जी बोली किसे ना कनी के तनी एगो चुमा दे देना चुम्मा हाँ सर जी चुम्मा कहे के दी एकदम पक्का कोनी तरह के मैट्रिक पास करा दे हमारा हाथ में वो मैट्रिक पास एगो करा चुम्मा से मैट्रिक हम पास हाँ नहीं खाली एगो चुमा से मैट्रिक पास करा दे हमारा बड़ा हाथ में अच्छा उपाय बा ना पढ़ब तब हम पास हो जाए हाँ ठीक बा ठीक बा ना हाँ बस बस हो गई ठीक है जाए ये देखो सही में पास हो जाए ना सर जी हाँ एकदम एकदम बाकी ठीक। केहू लोग कोई हो मत कहाँ है ना दिक्कत हुई ठीक है ना बता ठीक ना ना बता जाई ना तब हम चली ना हाँ, ठीक आज के पढ़ाई खत्म ठीक काल ले का जी पूछे हाँ भाभी मास्टर साहब बढ़िया से पढ़ानी है ना हाँ भाभी बढ़िया से पढ़े ना कोनो दिक्कत नहीं थे ना ना दिक्कत नहीं थे अच्छा लागत है कि मैट्रिक पास हो जेबू ना अरे भाभी वो ना पढ़ब तब वो हम पास हो जाएब अरे ये कैसे जी हम पास हो जाएब कोई से तनी हमरो को बताइए सर जी कौन सर जी कौन है? हाँ अच्छा बढ़िया ना बाटे जान तू भाभी का? सर जी कौन ना तू एगो चुम्मा दे देबू ना तो तोरा हम मैट्रिक पास कर देब ओ ये भगवान जी चुम्मा मास्टरवा कल हो हाँ आ देनी ही हम ओ ये भगवान जी अब तो इज्जतिए नाश कैलू ई का पढ़ाई पढ़त अलू आ अरे भाभी मास्टर ने कहा कि तू चुम्मा दे देबू तो हम मैट्रिक पास अब कर तू देब चुप रह अब एक शब्द मत बोला अबे बाबूजी के आ तोहरा भैया के हम कहतनी रुक कजे पूछी मास्टर साहब के आए के बेरा हो गइल बा ना हाँ भाभी हो गइल बा अच्छा ठीक बा तनी और चली बाबूजी बाबूजी हाँ आई अब बबुआ अरे आ उहो के आवत नहीं ना अब तो कर दे आ गइल बुच्ची के पूछा नहीं है कहतनी कि आए के समय हो गइल बा मास्टर थोड़ा साहब। बेसर में पता हो का हो आज तो गलती हो जाला बैठा बैठ बैठ ठीक है बैठा बैठा। बैठा ए तो जी, खबर हम ठीक बा बैठी आप बैठी कितना बढ़िया हवा लगा तो ससुरा अपना कैसे जंगला लगा ले ले बाओ करे हाँ बाबूजी मास्टर साहब बढ़िया से पढ़ावेला ना हाँ बाबूजी बढ़िया पढ़ाए ना आ कोहले वाला ना कि तोके मैट्रिक पास करवा देब हाँ तो ठीक बा के बाजी सर जी आ गइल के हम आ गए नी मास्टर साहब ए जी, ए जी। आगे लो करे बोला
देखी के बताइए। देखी हां हाँ मीठा पानी के व्यवस्था खोले रहो के बाबूजी आप मास्टर साहब अच्छा ठीक भाई आई मास्टर साहब हाँ आई घरे में अच्छा गुरुजी हाँ हाँ प्रणाम गुरुजी प्रणाम मास्टर बोल रहे थे साहब गुरुजी। आप पानी नहीं लिए ना पानी ले पतो है पानी तो कोनो पियास हाँ, नहीं है। लागल मुंह हवा खाता ये का के खाना बढ़िया लिखे हो मास्टर जी के हाँ, हां बढ़िया से तनी पानी दिला गया आ थकल पेशल ले ले रे अच्छा दी बाबूजी मने जब करता नहीं अरे पानी लिया हुआ खाना जानते लिया बाबा हुआ होरा ने बोलो थकी द्वार पे जाए वाला को पानी पिया वो मीठा पिया हाँ अतन फ्रिज के पानी ले लो फिर जिया वाला पानी ले ले ये हम लइकवन के बोलाई जा लइका हां लइका ना पढ़ियो तो कहतो तो के हमन के ना पढ़ल जाई ठीक है तुम बढ़िया पढ़ावत रहनी हां हां बहुत तरह से कि मास्टर साहब इतना तेज बनी ना हां क्यों पढ़ाई पढ़ाई हमारा बैठे में लाज लगता हाँ तो हम तेज हइये हई स्कूल में पढ़ाऊं में तेजे रही ऑर्डिनरी मास्टर हई थोड़े अरे बाबूजी हमारा संगमा लइका लोग ना तो फ्रिज का पानिया पिया दिया ना लागत है लेट हो गई पहले ही पानी दे के पड़ी तब तहार है मेरा कुल दिया कहो सर मास्टर बाबूजी अरे लिया देली पानी। सोना को गोनी का मास्टर साहब पिया पानी लो, पी पानी पी लो पानी पी लो महाराज जी का करते एक तो वो ऊपर से मारा तनी दूसरे में पानी पिया होता बाबूजी का थोड़ा तनी मनी खाने पे बो मजाक उजाक करो तनी का अरे हमार कबो कबो दिल के दौरा पड़ जा ससुर केहू जाना ला कि हमर लइका बैठल हां तो पतो हिया हाँ। ई का कहत रहो मास्टर कि मैट्रिक बाबूजी। पास कराई का लगी चुम्मा एगो दे देबो ना मैट्रिक पास कराई में तो हम तोरा के एकदम आराम से पास कर देब मैट्रिक पास कराई हाँ। मास्टर चुम्मा मांगा ना हां आ देइयो देले बिया वो ए महाराज सर कहीं के तू पढ़ाई करत हो महाराज जान के हम कोनी हां कि मास्टर साहब तनी हम दूगो लइका बने से एगो बहिन बिया तनी पढ़ा दी कोचिंग करा दी तो ए महाराज हम झूठ छौ ना पानी चुप रही मास्टर साहब आए रो मास्टर साहब कहला कि एकदम लायके नहीं मास्टर के नाम पर सारी कलंक कलंक बा ना। हाय बतावा ए मोर तो बाबा खराब आदमी बारू हो बताओ तू कह चलू अरे हम खराब कर रहे जब कहले नहीं तो भाभी से हम कह दे का कहत हमारा तो तनी इनके का कहत रहो कहत ना सर जी ना कि एगो चुम्मा दे देबो ना तो हम तो मैट्रिक पास करा दे हां ये राम बताई भगत मास्टर बा आज के बाद पढ़ावे मत आइए हमारा घरे आज का पढ़ावे ना हम जातन भैया जिला जवान में सारे और देख ले का बाबूजी पढ़ा के होश में हो मास्टर के नाम पे तो कलंक के ना बा पैसा गिर गई पैसा गिर गई चल सर जी का पैसा गिर चल, पूरा स्कूल में बदनाम हो हाँ? पूछ लेबे के बतावा, चाही ना के हो कैसे? अपना घरे ना लिए जाला करे के कोचिंग कराव के तू साहब बिना तू चलो मास्टर के लेके चल जाओ थबो हां तब हमारा का मत करे बाबूजी हम तो रह समझे एको बार ना ले लो हां ना ये बतावला से एको बार कि बाबूजी मास्टर साहब हमरा घरे आवे ना अरे पढ़ाए तो बाबूजी यहाँ के एक बार के कहनी तो हम कैसे अब आपसे भेंटो ना सोचे भइल। कि तू नहीं खा जो है तो हमें जो ही दही मास्टर साहब अरे के का ना दो देतो पढ़ाई करे के संतुर चुमा मांगता पास कराई दो आ इनकर के पास करवा दो ठीक अच्छा, है जाए बात दो, बाबूजी जब आपको भाई, कब हरा क्या मत बोलो करो। कोनो ठीक ना रहे अगर हाटी हम बाबा जाता नहीं सुनिए तो है का करी हम का कही हां हां सर कहीं का अपन से तो अपने से उतार ले जाओ बा चल बस